अस्सलाम अलैकुम अलगोंड शहीम अनिकासी बदल कोल्ली आ मालूमात कोळकायगे मालूमात कोळ फेरमुगे कुरिं हुरिया फरायतकुम सेबजे कमे कोल्लदे यूट्यूब चैनल गोस्फा मितन गोस्फा सब्सक्राइब कोल्लदे एंवी सब्सक्राइब कोल्लीम अन्नाने रंगबीले मी बेल आइकन न फिताला ओल्ला फिताला बेंदीमा चैनल हम आ वीडियो लायर नोटिफिकेशन लिबेने दिन मोनेलम बेणुवणी मी वीडियो फेशिगे मिहार स्पॉन्सर कुरुमुगे फुर्सत मिवणी होळवालेफा वीडियो स्पॉन्सर कुरम बेणु नम मितनु हम कोम्मे आइडिया का मैसेज कोल्लियस एकं हम जेहिगेंदाने मिफारुगे वीडियो स्पॉन्सर को फमीनी दी लिरिक्स फेसबुक पेज गे फरातो दी लिरिक्स फेसबुक पेज की दिवे हेलव तानाइन वर रीतिकम वर फसिहें कियालेवे गोतन अला फोन पेज बलागेम वेस अदि डाउनलोड कोगेम वेस बेणु कुरेवे गोतन मीन्ननी उरिया फरातुक मिस वाणी पेज लाइक जाव बैंदन एरुं अपडेट्स त लिबेमुं दानी मी पेजुगे मिहुन्न गोत तानाइन एकी फोंटुं एकी कुलैन फोन लियाने गोय बलालम वेගෙන් दे रट्टेसක ගුලාලි හලෝ ඒ එච්චන් අහලම වෙගෙන්නේ තානාइन एकी फोंटुं एकी कुलकुलैन फोन කියනෙත ලියන් හදන් ජෙහෙනි ඒ දෙහැනේ ෆෝන රූට් කරන් දැන් එනොන් ගොතක මේ අරකෙතන පුරගන්න රූට් එක කොන්ටැක්ට් එක යලන් දැන් බයෙන් කියා ඒක रूट पुरियम बैंक एप्लीकेशन तब बस मसक्कते न पुरे देवाने है रूट पुरुंगे से की फसी है कमें नो रूट नो कोरे नोआने दो है वकामा रूट नको नोआने हेलो ए मी तानाइन एटे फोंटो एटे कुला एचेलियन किने तादन जेने फोन तानाइन दियन नाम जेने फोन अने रूट को दिगे फोंटो वाला रूट नो कोरे नोआने आ रूट नो कोरे दिविस को ताने को नुजे वेनो अरंग उंदगो कमेतो रूट कुरुंगे आ रूट कुरुंगे वरंग उंदगो का एदेमी मिस मोननी फोन रूट को गेन कम लियेवेनी फोन रूट को फिकम गवानम बंग एप्लीकेशन त वोकनु कुराने कम वेस बुनेफि अनिक रूट कुरुम की फसिया कमेनो कम वेस बुनेफि एहबे ममिवरु कमे कुराने कमेन्ने मिहार ताने एकी फोंटो एकी कुलैन फोन लिया रूट कुरा कनु जेहेने अलगोंड कियालदे मियोलेनी रूट नुको ताने एकी फोंटो एकी कुलैन लियेवेने गोते मिगोत लियार තින් එපෙන් අලගොන්ඩ බේනුම් කුරාණ ඉතින් එප්පෙස් අලගොන්ඩ වාණි කුරින් කියාලා දීෆා එගොතුම් ෆොටෝ එඩිට් කුරාන් අලගොන්ඩ බේනුම් කුරාණි පොලිස් ෆොටෝ එඩිටර් තානෙන් එකි ෆොන්ටොන් එකි කුලෙන් ලියම් බේනුම් කුරාණි නෝට් ෆන් ඇප්ලිකේෂන් දෙන් බෑක්ග්‍රවුන්ඩ් ෆයිලුමා බෑක්ග්‍රවුන්ඩ් ඉරේසර් දෙන් මිහා හිසාබුන් ඉතුරු වගුතකි බේකාර කොන්නුලා රූට් නොක තානෙන් එකි ෆොන්ටොන් එකි කුලෙන් ලියාන ගොයි කියාලා දිනම අලගොන්ඩ මිහුරි තයාර තිය බේෆුලොන් තයාර කම් ගවානම වීඩියෝ බලාලා मेगुता तानाइन एकी फोंटों एकी कुलैन लिया रुगा पुरतमा नोट फन एप्लीकेशन हुळवाफा न्यू नोट्स गोस्फा पुरतमा बेणु वालियं कोले दियेलाने बेणु वालियं कोले लिया निमो मफो इतनु बेणु वा फोंटे सेलेक्ट कोल्ला फोंटो सेलेक्ट कुरुमा फह बेणुवा कुलय कद्दान देन फोंटो गे कुला आ विहा विस्तफात कुलय क बैकग्राउंड कुला लाण लाफ स्क्रीनशॉट नगाला स्क्रीनशॉट नगाफ देन दाणी बैकग्राउंड इरेज आए उसफ लोड फोटो या गोस नेग स्क्रीनशॉट लाफ विहा विस बुडक क्रॉप कोल्लाफ मीगे बैकग्राउंड दुव्वाला देखा मम्मी एतेरेगा मी हुन्न पुल्लता विस दुव्वाला बैकग्राउंड दुव्वा निम्माला मी मती कणुग मीन डन्न गोस्वा सेव कोल्ला फिनिश ऑफ इटाली म गैलरी अंगिन्न सेव विफ इरेजा किया फोल्ड आयक देंदाणी पुलिस फोटो एडिट आय गोस्वा मी फोटो बाय गोस्वा गैलरी बैकग्राउंड एल्लाम बेणुवा फोटो फोरतम नगाफ मी क्रॉप गोस्व बेणुवा वरक क्रॉप कोल्लाण मिफार ಒಳಗೊಂಡು क्रॉप कोल्लाण फेसबुक के पोस्ट इन साइज क्रॉप कोल्लाफ मती कणुग मीन रंगल फाहगे गोस्व देन दाणी एड मिबय दिया माराने गैलरी गोस्व इरेजा बय दियामा इन्ना नेरू बैकग्राउंड दुव्वाली लियुंकोळु ಗೆನ್ನಾಣ
ගෙනස් බේනුම්වා සයිසක බොඩු කොල්ලා බේනුම්වා තනකල්ලානි බේනුම්වා ವರಕ ಬೇಂದುಮ ಫಹು ಮತೀಗ ಮೀಂಡ ರಂಗಳಫಾಗೆ ಫಿತಾದಾಫ ಸೇವ್ ಫಿತಾದೀಮ ಎನಿ ಮುನಿ ಗ್ಯಾಲರಿಯ ಫೋಟೋ ಇನ್ನಾನಿ ಸೇವ್ ವೆಫ ಗ್ಯಾಲರಿಗೆ ಫೋಟೋ ಎಡಿಟ್ ಹಾಕಿಯಾ ಫೋಲ್ಡಾಯಕ එහෙම ෆෝන් රූට් නුක දිවෙහි නොත තාණෙන් එක ෆොන්ටොන් ලියුම නොට්ෆෙන් ඇප්ලිකේෂන් නො බේනුවා ලියුම් කොළ බේනු කොලේ කොන් ලියුම ෆෝ ස්ක්‍රීන්ෂොට් එන්න ගානි දැන් බෑක්ග්‍රවුන්ඩ් ඉරේසර් එන් ලියුම් කොළගේ බෑක්ග්‍රවුන්ඩ් ෆොහෙලාෆ ಪೊಲೀಸ್ ಫೋಟೋ ಎಡಿಟ್ ಗೆನಸ್ ಬೇಣುವ ತನಕ ಲೀಮ ಏನಿ ತಾಣ ಲಿಯವಿಫ ಫೋನ್ ರೂಟ್ ಕೊಗ್ಗೆ ಫೋನ್ ಲಿಬಿದಾಣ ಗೆಲ್ಲುಮಕ ವಿಶ್ನಾ ಕಣ್ಣು ಜೆಹೇನ ತಗೊಂಡು ಉಮ್ಮೀದ್ ಕುರ ಮಿ ವಿಡಿಯೋಗ ಮುಹಿಮ ಮಾಲೂಮಾತ್ ಕೊಳೆಕಮ ಮಿ ದೇವಣಿ ದೆ ಮಿ ವಿಡಿಯೋ ಕಮುದಾ ಕಮುಗ ವಾಣಮ ಲಸ್ನುಕೊಂ ಅವ ಹಲ್ ಲಯಕು ಕೊಲ್ಲ ದೆನ್ ವಿಹಾಸ್ ಗಿನ ಫರಾಯತಕ ಮಿ ಮಾಲೂಮಾತತ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಮುಗೆ ಗೊತ್ತು ಶೇರ್ ಕೊಲ್ಲದೆ ಮಿ ವಿಡಿಯೋ ದೆನ್ ಏಗೆ ತುರು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲ ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಫಿತ್ತಾಲ ಬಂದ ಏರೋ ನೋಟಿಫಿಕೇಶನ್ ಲಿಬೇನೆ वीडियो वेलीती वर बोड शुक्रिया आ वीडियो का बद्दल वेवेंदे मिवगुत टाटा बाय बाय